ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। किसो क़ौम सालिय वारो पढ़ी ॾिस समूद जो नतीजो पोइ कहिड़ो निकितो ग़लाज़त ग़नूद जो। नवनि सूरतनि में उनजो कयो रब बयान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। झुकियल जानवर जूं नज़रूं ख़ुदा जे हुज़ूर में कई कीस केॾो कातिल भला कंहिं कसूर में। वई आह उठजी अर्शें धरियो सो न ध्यान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। कटियल टंग करो पंहिंजी रखे कीअं ज़मीन ते। कटियल टंग करो पंहिंजी रखे कीअं ज़मीन ते कंदो दाद दाता उनजो जीअ पियो यकीन ते। लिके खून ख़ुशबू काथे लॻो पियो निशान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। चरियो चार चक जे चांगो खुटी कोन पियो फसल। मयो ॼण विधो तो मारे लॻे थो को बे नसल। अची लोभ लालच में छो विञायो जान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। ॾेई दां तुंहिंजी सासी पियो वाहिद कार खे छॾींदो न मालिक कॾहिं मए जी महार खे। बिना थंब थूणीअ जे जंहिं झलियो आसमान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई। झुरियल जानवर खे ॾिसंदे झुरी जग जहान थो। झुरियल जानवर खे ॾिसंदे झुरे जग जहान थो। कयो जंहिं कुंधो कमा सो लॻे कोन जवान थो। छा माशूक मौसन लिखंदे वॾो दास्तान अथई। ज़मींदार ज़ालिम केॾो कयो ज़ुल्म ज़ियान अथई खणी नेण रब ॾे ॾाघो रड़ियो बेज़बान अथई।